जय जोहार संगवारी हो, मैं छविलाल टिंकू जिया। नमस्कार, पाँव परत हँव गे बई हो। ता संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि ये चैनल हर मोर खुद के चैनल है, मोर न्यू चैनल है। ता संगवारी हो, ये चैनल ला सब्सक्राइब कर दो गे बई हो। हाँ, सब्सक्राइब कर दो, अउ सब्सक्राइब नी करिहो ना, त काल तुमन के मउहा नी गिरे हे। मउहा ला गिराना है, त सब्सक्राइब बटन ला दबाना है। ता संगवारी हो, बहुत दिन के बाद सन 2022 के ए मउहा बिनाई के दिन रहे कहा, त एक झन लड़का हा अपन के जीएफ ला मिले बर बलाइस जी मउहा तरी मा। ता ओई दिन मा को ओकर जीएफ ला रेंट ढेर दे रहे सर्दी। फोन करिस, खच खुच खच खुच टूक, हेलो, हाँ जानू, मिले बर आबे ना मउहा तरी मा। नी जाँव मैं, मोला रेंट धर दे हे। त ओ लड़का ह जब सुनिस ना कि ओला सर्दी धर दे हे कहिके, त का किहिस, आवा खुद सुना। पोंछत पोंछत आबे वो, चुहत हवे तोरे रेंट। चिरकुट ला धर के आबे वो, तभे होहूँ तोर संग भेंट। पोंछत पोंछत आबे वो, चुहत हवे तोरे रेंट। चिरकुट ला धर के आबे वो, तभे होहूँ तोर संग भेंट। मोर मा झिन लोटाबे, देह मा झिन चुहाबे। पोंछत पोंछत आबे वो, चुहत हवे तोरे रेंट। क्या बात, क्या बात, क्या बात। संगवारी हो, आजकल ना कलाकार मन के कमी नहीं है। ऐसा ऐसा गाना बना देथे ना कि सुनते रह जाओ। ता संगवारी हो, मैं कायल को हो बिहनचे में हागे जे नदी। ता गुड़ाकुल नी धरे रहे को हो। त एक झन करा मैं गुड़ाकुल मांगे। ता नवा नवा गाड़ी में को हो आत रहे। त मैं पूछें, नेगा, त ते ए गाड़ी ला कहाँ ले बिसियास मैं कहें? त ओ कहत हे, अरे, सबके गाड़ी पेट्रोल अउ डीजल म चलथे। कहत हे, सबके गाड़ी पेट्रोल म चलथे, लेकिन मोर गाड़ी पानी म चलथे। पानी म चलथे? सुन के मोह अचंभा को हो। किससे, ऐसा कौन गाड़ी है भाई जो पानी म चलही? मोर विश्वास नहीं होत गा मैं कहें, ले तो तैं चल के देखा मैं कहें। त चल के देखाइस जी, त मुँह देख के ना अचंभा रह जे को हो। संगवारी हो, सबके गाड़ी पेट्रोल म चलथे, लेकिन मोर गाड़ी पानी म चलथे। यकीन नहीं होते? देखा। संगवारी हो, आजकल के जमाना म ना बेवकूफ बनाने वाला ना बहुत हे। तुमन ला कभू भी बेवकूफ बना सकत हे, नहीं? ता संगवारी हो, ये तो होगिस गाड़ी के बात ना। अब कहा, अब के जमाना म चुम्मा वाला गाना बहुत ठन बने हे, बहुत ठन, एक से एक बढ़ के चुम्मा वाला गाना बने हे। लेकिन हमर गांव में एक झन अइसने कलाकार हे, जो ए चुम्मा बारे से कैसे गाना बनाए हे, आवा खुद सुना। मउहा कस टूरी तोर चिक्कन हे गाल, मउहा के रस कस तोर होंठ लाल लाल। मउहा के जइसे तोर चिक्कन हे गाल, मउहा के रस कस तोर होंठ लाल लाल। एक चुरकी मउहा तैं ले ले ना वो, एक चुरकी मउहा तैं ले ले ना वो, मोला 10 रुपया मा चुम्मा दे दे ना वो, मोला 10 रुपया मा चुम्मा दे दे ना वो। बाप रे, ऐसा गाना। 10 रुपये में कोई तुमन ला चुम्मा थोड़ी दिही जी। नहीं। कि तुमन दिहो? कोई नहीं दे चुम्मा। एक कलाकार ऐसे कहत हे। नहीं। ता संगवारी हो, मैं कल गे रहें को हो बाजार। ता बाजार मा एक झन डोकरा ते मोला पूछिस, नेगा दाऊ कथे, छत्तीसगढ़ काला कथे? क्या है छत्तीसगढ़? What is Chhattisgarh? त मैं कहें, नेगा, छत्तीसगढ़ म रथस त नइ जानथस मैं कहें। त ओला छत्तीसगढ़ के परिभाषा ला बताएं जी, त सुन के ना खुश हो गइस। आवा, तुहू मन सुन लेवा। नौ के पहाड़ा ला चार बार पढ़, अमटहा भांटा ला खा, मुनगा ला चुचर। नौ के पहाड़ा ला चार बार पढ़, अमटहा भांटा ला खा, मुनगा ला चुचर। अउ कुर्रू के नदी म नहा के कोठी रानी दरबार म चढ़, एला कहिथे बाबू छत्तीसगढ़। वाह भाई वाह, क्या शायरी है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त संगवारी हो, ए हमर मानव जनम, ए मनखे तन, देवता मन भी तरसथे ए मनखे तन ला पाए बर। लेकिन हमर गांव में एक झन इसने लइका आहे, जो हर अपन के मनखे तन म खुश नइ हे। त ओ का बनना चाहत हे, कई तन पाना चाहत हे, आवा तुच में सुनो। ए टूरी, काश मोला भगवान घुनघुट्टी जनम दे रतिस, काश मोला भगवान घुनघुट्टी जनम दे रतिस, त मैं तोरेच कान करा जातें, त तोर गाल ला नहीं त कम से कम तोर कान ला तो किस कर पातें। बाप रे, अब के जमाना, चुम्मा के लिए वो घुनघुट्टी बनना चाहत हे, नी? अजीब हे संगवारी हो। संगवारी हो, आप मन तो जानत हा, अभी मउहा के दिन चलत हे, त मउहा ला तुमन छू के देखिया, कतना चिक्कन रथे। त ए मउहा के चिक्कन ला हमर कलाकार हर काकर साथ तुलना करे हे, आवा तुमन खुद सुना। जतकी चिक्कन हमर गांव देहात के मउहा हे ना, ओतकी चिक्कन तो शहर के टूरी मन के गाल भी नहीं होही। त संगवारी हो, देखा आप मन, कतना से कतना बड़े होटल हे, लेकिन जूड़ बासी ला ना कोई सके नहीं। त जूड़ बासी ला कहाँ करा खाए ले मस्त लागथे, ज्यादा स्वाद आथे, आवा तुमन खुद सुना। चाहे तुमन कतनो भी बड़े फाइव स्टार होटल म खाना खाओ, लेकिन मउहा तरी म बैठ के जूड़ बासी ला खाए के मजा हे ना, वो तुहर कोई होटल म नहीं हे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तुमन कमेंट करके बतइहा और चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, काबर कि हम अब लगातार एक से बढ़कर एक कॉमेडी आप मन बर लात रहबो। त संगवारी हो, फिर मिलबो अगले जबरदस्त वीडियो म। तब तक के लिए जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़।